इस्राएल देव छ जको यहोवान धोको कन यूदावाळेन सेना हक दिनो। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी दिमो इतिहासेर ग्रंथ 3 पर 30मो हासेन ध्यान करते, 30 पर 4मो हासे मांयती सदा थोड़सेक वातेउन ध्यान करलेन जारे छां। ए 3 पर 30मो हासे मा मनश्शेर खराब मांदो राजेर नायकीन आपण सामळेन जारे छां। गोजुको कार्यक्रम मा आपण सामळी जूं हिजकिया, यशायाह दोई भळन अरज किदे। हिजकियान क्यान्सर बीमारी आई, जना देवज हिजकियान आचो किदो। हिजकिया किदोजको अर्जेन देव सामळन जवाब दिनो। आपणो देव जवाब देवाळो, अर्जेन सामळेवाळो। हिजकिया अस्मान घणो साहुकार वेगो। ओर राजे मा कतराईको धन रे, इसे सदा ओर सोनो रुपेन बबुलोनी वाळेन दिकाळो। ओर पचे थोड़सेक वर्षे मा नेबकदनेजर राज आताणी यरूशलेमेन पकड़ लिदो, कतो घेर लिदो। हनु घेर लेन हिजकिया राज दिकाळो जको सोनो रुपेन मालेन सेन लूट लेन डगरगो। इस्राएले मा कतराईको सोनो रे, ओन बबुलोन राज लूट लेन आयो। हनु बबुलोन राज लूट लेन कारण हिजकियार बेअकलज वेताणी छे। ओर छ जको से अनधानेन उंदिन दिकाळो। हनु दिकाळेर छेनी। हिजकियार पचे मनश्शे ओर 12 वर्षे मा राज वो, राज बणो। ओर बाप छ जको हिजकिया आचो वोजेर पचे देव ओन दिनो जको उज्जी बंचेर 15 वर्षेर उम्रे मा ई मनश्शे पैदा वो। ई मनश्शे दुष्टुड खराब मांदो छ जको ओर दाड़ू माज जनु मा बेनीत घणो वो। जनाज देवेन पक्को रीस आई। ई मनश्शे 50 वरस राजेरो नायकी किदो। ई परल जनुर चालेन चालताणी वो किदोजको कामेन करन यहोवा देवेर नंजरे मा खराब चाल चालतो आयो। हिजकिया आचो राज, ओर बेटा मनश्शे राज मांदो खराब राज। हिजकियार नायकी मा कतराईको नव नव बदलावणी मलके मा आयो, जनु मा आयो। लपण मनश्शेर दाड़ू मा कतराईको आपती आई। भाईबंदो, थोड़सेक विश्वासीयुर घरू मा माँ बाप आचो रछ, लपण उंदेर बेटी बेटा आच रेनी जूं खराब चाल चालू करछ। मुटियार छ जको छ्वारी छ्वारा बारेर खराबेर चालेर उड़ीतीज खराब येते जाऊ करछ। लग पड़र जको उंदेर दोस्तीयुर वात मानताणी फरू करछ। कत्ते आ कतो वत जाऊ करछ। दोस्तीयु मा आच रछ, खराब सदा रछ। जेर वासुज चिचाबरेउन देवेर पर विश्वास रेणो, भक्तिती रेन चालनो। अत मनश्शेन देखो, एर नायकी मा कतराईको खराब मांदो चालो, देवेर देवळे मांयती देवेरो महिमा डगरगो, यहेजकेल दिटजको दर्शने मा रजको शकीना महिमा डगरगो, वो महिमा गोडा ढैं जान हुबो, जना देवेर साम फरे कोनी जेर वासे शकीना महिमा ओलिवा गटलार उंपर चढन हुबो, हन रोतोई वो देवेर साम फरे कोनी, जना शकीना महिमा स्वर्गलोकेन चढन डगरगो। देवेर देवळेर दरवाजार उंपरे इकाबोद कन लकान छे, कतो देवेरो महिमा डगरगो कन अरत। शकीना महिमा कतो देवेर महिमाज महिमार आंगणा कन महिमा उजी वत छेनी जूं डगरगो। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, मनश्शे 55 पर 50 वरस राजेरो नायकी किदो। दावीदेती सोलोमोनेती घण वरस ई राजेरो नायकी किदो। देव दयावाळो, कृपा मेरेवाळो, कुणी सदा नास वेरो ओन खातर छेनी। देव शाश्वत वेताणी छे, ओर वक्तेन दाड़ेनज पूरो छ जको देव कोनी, ओन आंगे लारे शाश्वत कन कजको सारी छे। देवेन हापण कुणी सदा जल्दी वेणो कन के सकानी। देवेर उंपरे हापण काई जोरबारी कर सकानी। देव ओर वक्ते मा ओर सोचेर नई काम करछे। दिमो राजेउर ग्रंथ 21मो हासे मा मनश्शे किजको खराब काम से आचो लकान छे। अत सदा ओज वाते लकान छे। ई मनश्शे परल जनुर चाल चालो, परल मतमेउन विश्वास करन, उंदेर चाले मा चालताणी मानो। ए परल जनुन देव छेटी किदो, भड़का दिनो। हनु देव छेटी करन भड़का दिनो जेर वाटे मा चालेरो कन कजको देवेर नंजरे मा कतराईको खराब वेताणी छे। मनश्शे ओर बाप पटक दिनो जको देवतार स्तंभमेउन, बलिपीठमेउन फरहाटो वटाडन देवताऊर मूर्तेऊन करान भंदायो। अस्मानेर ताराऊन सेन पूजा करन धोको। मूर्तेरो पूजा अस्मान घणो चालच जू किदो। खराब चालेमा अहाब यजुबलेर नई चालो। उंदेर नईज ऊ बैलू देवतान पूजा किदो। यहोवा देवेर देवळेमाज ऊ बलिपीठमेन भंदायो। ओ जागेर कारण देव कांई केन छ को ऊ भूलगो। अत यरूशलेमेमा मार नाम हर घड़ी रच कन देव को। यहोवा देवेर देवळेर अंगणेमा ऊ अस्मान ताराऊन बलिपीठम भंदायो। यहोवा देवेर देवळेमा ताराऊर मूर्तेऊन लायो जको दुष्टुड ई मनषई। अस्मानेर तारा कतराईको छे। ताराऊर वडीतीज हर एक आदमीरो जीवणो चालरो छ कन थोड़सेक आदमीऊर विश्वास वेताणी छे। हापण नसीब कूं रच को ताराऊर वडीती गणेवासु, मालम करलेवासु कन थोड़सेक आदमी केव करछे। यहोवा देवेर देवळेमा ताराऊन देखताणी हापण नसीब कूं रच को केवाळ अस्मान ब्याटे। ई सासी कतराईको दुखेर वेताणी छे। आंगेर दाड़ूमा कांई वच को मालम करलेणो कन कजोको देवेर विश्वासीऊन छाजेनी। गईमा ऊ ओर बेटाऊनज अंगारेमा केन लंगायो। जादू सीकमेले जेती दोस्ती करलेताणी नंजर बंजरे वाळेती रेताणी चालन यहोवा देवेर नंजरेमा अस्मान घणो खराब चाल चालन वन रीस वटाडो। कतो देवेन रीस वटाडो। मूर्तेऊन ओर बेटाऊनज बलि दिनो, अंगार लंगायो। ई मनुष्य मूर्तेर पूजामा सारी डूबन तेलो, सैतानेर पूजामा जनुन फेरो, खराब चालेमा चलायो जको दुष्टुड खराब ई मनुष्य। इस्राएल गोतेर सेमा मा खातर करले जको यरूशलेमेमा मार नाम हर घड़ी रकाडू छूं। मा मूसार वडीती नियम किजोको नियमेऊन, हकमेऊन, धर्मशास्त्रमेर नई चालेन ओ जतनेती रतो। तमार वडबुड़ेन मे नियम किजोको मलके मांयती इस्राएलून अब म छेटी करूनी कन दावीदेती ओर सेवक छ जको सोलोमोनेती देव को जको वातेन खातर किदे कोनी जूं ओ देवळेमा मनुष्य ओ करान घड़ायो जको मूर्तिउन हुब रकाडो। देवेन धोकु करते वन विश्वास करलेन रतोज असीज न तो सराप छे। मनुष्य कन कजोको ई राज कांई किदो को देखो। हनु मनुष्य यूदा वाळेन यरूशलेमेर जनुन ढोको देताणी इस्राएलेर मुणागेती न रजूं यहोवा देव नास किदो जको परल जनुती वो उज्जी घण खराबेमा चालजूं करेन कारण वो। यहोवा देव मनश्शेन ओर जनुन खबर केमलो जना वो कान किदे कोनी। जना अश्शूर वाळेर फाजेन उंदेर उंपर लायो। जना मनश्शे राज सोच किदो कोनी जूं वो वन पकड़लेन सांकळेवती भांदन वन बबुलोनेन लेन डगरगे। अब मनश्शे दुश्मनेर राजेमा खेदी वेन छे। दिमो इतिहासेर ग्रंथ 3 पर 30मो हांसो 12मो हारेती। वो भावटीमा रजना ओर देव छ जको यहोवान नोरा करन ओर वडबुड़ेरो देवेर आंगणेमा वोन वो अस्मान घणो कमती करलेन वन नोरा किदो जना देव ओर विनतीन सांभळन यरूशलेमेन ओर राज्यमेमा फरहाटो वन लेन लायो जना यहोवा देवज देव वेन छ कन मनश्शे मालम करलिदो। मनश्शेन अत आई जको खेवणी सासी कतराईको विचित्र वेन छ जको। भाईबंदो, वन कतराईको भावटी आई, तकलीफ आई, बबुलोनेर खाणामा गो, खैदी वो, आखरी परे मनश्शे पस्तायो, ओर खराबेन, ऊ किदो जको पापेन मान लिदो, देवेन विनती किदो, जना देव वन माफ किदो। हनरो तोई मनश्शे आत्मार वडिती कमती जोरे वाळोज। मनश्शे यरूशलेमेन फरन आयो जेर पछे परल देव देवताउन सेन काणाक ताणी बगा दिनो। देवेर देवळे मांयती मूर्तिउन काणाकन बारा बगा दिनो। देवेर बलिपीठमेन आवचो करायो। यहोवा देवेन बलि चढ़ायो, बलि दिनो। इस्राएल देव छ जको यहोवान धोको कन यूदावाळेन सेन हक दिनो। हनरो तोई जन उजी माई माई मूर्तिउन भोगण देते आये, पण वो भोगणे से उंदेर देव छ जको यहोवार नामेमाज किदे। कतो वो उजी सारी देवेर साम फरे कोनी। देव कृपा वाळो, दया मेरे वाळो, जेर वासु देव उंदेन माफ किदो। मनश्शेर माँ बाप भक्तिदारज, लपण ऊज पाप किदो, ओर पछ पछतायो, ओर पछ देवेर साम फरो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, माँ बाप कर जको अरज कना वतोई उंदेर बेटी बेटार जीवणेमा काम करछे, बदलावणी लावछे। बेटी बेटा देवेर साम फरछे, देवेर ढें आवजूं करछे। आमोन मनशेर बेटा, ई राजेर नायकी करेरो सरू किदो जना, येन 22 वरस रे। यरूशलेमेमा ई 2 वरस राजेरो नायकी किदो। येरमा सदा येर बापेर खराब मांदो अकल जायो। माँ बापेर चाल बेटबेटार उंपर पड़छे। जेर वासु माँ बाप से वडिती आचो रेन चालनो, आच वाते करनो, घरेमा लड़ाई फोड़ाई मारलेर छिन जूं आचो रेणो, रीस रोसेती रेताणी एकेती एक नाळी वेन तोड़ताड़ करेर छिनी, दूर वेन बंचेर छिनी। तमार बेटबेटा तमार जीवनेन देखताणी आचो वाटेमा चालछे, आच चालेन सीखलछे। बेटबेटा खराब चालेमा चालेने वकत छ भाईबंदो, जेर वासु माँ बाप छ जको तम तमार बेटबेटाने आचो वाटेमा चलावो। ई मनशेर बेटा आमोन ओर बाप छ जको मनशेई चालो जुन चालो, ओर बाप छ जको मनशेई कराया जको घड़ाया जको मूर्तिउन सेने भोगण देतो, पूजा करतो, ओर बापेर नई कतो मनशेर नई पापेन खरापेन मान लेन देवेर आंगणेमा हाटो पस्ता कोनी जूं उजी घणो खराब काम करतो आयो। आखरी परे ओर सेवकज ओन हत्या किदे कतो मार नाके। जना ओर जागे परे होशिया राज वो, होशिया राजेर कारण छ जको खबरे अब ये 34मो हांसे मांती आचो सामळो। ये राजेर नायकीमा कतराईको नव बदलावणी आई। युदावाळ से खाणामा जाव कोनी जेर आंगे आयो जको नव बदलावणी आई। मनशेई आमोन कन क जको ये दोईर नायकी पूरो वजेर पच्चज ये नव बदलावणी आयोर कन क जको सासी कतराईको मोट विचित्र विन छे। मूर्तिर पूजा खराबीमा चलावच भाईबंदो। जेर वासु आपण देवेर खातरीर वासु अर्जी करनो, मूर्तिन छेटी करनो, सासो देव छ जको प्रभुर भक्तिमा रेताणी चालू करनो। प्रभु, मन तार खातरीमा रकाड, मन तार नंजरेमा नियतदारी नई कर कन आपण अर्ज करते रेणो। देवेर भक्तिमा काटो रेणो। देवेर नंजरेमा समोर छिन जको आदमी देवेन काई अर्ज कर सके? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, नियत, न्यायमित्र जको विश्वासुल, सतेर वासु हिमतेती काटो रचे। देवेरो आत्मा केरमा रच को वोज जातेमा नव बदलावणी कन क जको लावचे, आच काम करचे। अब योशियान देखो, देव एन अस्मान घणो वाड़कम करलिदो। योशिया राजेरो नायकी करेरो सरू किदो जना 8 वर्षेरो रेताणी यरूशलेमेमा 31 वरस राजेर नायकीन किदो। यहोवा देवेर नंजरेमा नियतिती रेन चालो, जमणो के डाव पाकती साम के फरो कोनी जूं ओर वडबुड़ेरो दावीद दिगाळो जको वाटेमा केन चालो। देवेर नंजरेमा काई आचो वेन रखो, वोज आपणेन आचो, अंधारेने वजाळेने नाळी क जको कुण देवज किदो, वो काम कुणसी आदमी कर सकेनी, केरी वंगायनी। वजाळेरन अंधारेर वच्चे नाळी करन दीवड़ी करताणी कीर काढेवाळो कोई छ के, केरी वंगावच के, केरी सदा वंगायनी, वो काम देवज करचे। योशियाने ओर 8मो वर्षेमा उजी बाळा रेन र जनाज ऊ ओर वडबुड़ेरो छ जको दावीदेर नई देवेढें विचार करेने काटो वो, विनती किदो। ओर 12मो वर्षेमाज मूर्तिने देवतार समेउने काढताणी छेटी किदो। यूदा मलकेने यरूशलेमेने पवित्र करेने सरू किदो। जना वने 16 वरस रे। जना वो यहोवा देवेन ढूंढेरो सरू किदो। आजेरी दाड़मा छ जको मोटियारीउने देवज ओर महिमार वासु वाड़कम करलिये। जगेमा मोटियारज घण छे। मोटियार देवेर वातेर वडितीज उंदेर चालेन आचो करलछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, योशिया ओर 20मो वर्षेमा यूदा राज्यमा कतराईको नव नव बदलावणी लायो, नव नव कामेन सरू किदो, आचो काम किदो। पाप मिटव जना, पाप माफ व जनाज तार वचनो पाळलेन चाल कन प्रभु को। पाकती सुकारो जेती येसु प्रभु को, बेटा, तार पाप माफ वेन छे, तू तार वचनो पाळलेन चाल कन केते खम ऊ उठन चालो। पाप मिट वतोज आदमीमा बदलावणी कन क जको, नवो कन क जको आवचे। योशियामा यूदा राज्यमेमा बदलावणी आयो जेर पचज देव ओर नंजरेने इस्राएल राज्यमेर उंपर फेरो। दीमो इतिहासेर ग्रंथ 34मो हासो 8मो हारीती। ओर नायकीमा 18मो वर्षेमा मलकेने देवळेन पवित्र किदो जेर पचे ऊ अजलियार बेटा छ जको शापानुने, शारेर अधिकारी छ जको मायाशैनुने, राज्यमेर दस्तावेजुलेर उंपर छ जको यहोहाजुने ओर देव छ जको यहोवार देवळेने आचो करेन मेलो। भाईबंदो, आता दिटे के खबरी उने योशिया ओर 26मो वर्षेमाज देवळेन आचो करायो। मनशेर दाड़ूमा सारी देवळ कसेको रे, ओर दादार दाड़ूती देवळेर बारेमा सोच करेवाळो छेनी जु वेगो। ओर मोटो पुजारी छ जको हिलकियार ढई आन देवेर देवळेमा आयो जको से मालेने वन हवाल किदे। ये मालेने लिद जको कुण कतो देवळेमा रेवाळ छ जको लेवियुल, मनश्शे, एप्राइम, यूदा, बेन्यामीन, इस्राएल वाळे माईती लार रेगजेर ढैंती ये माले उन गोळा किदे। मनश्शे एप्राइम गोते इस्राएल जातेन छा जको, लपण वो जानीव माईती रासबले आदमी अश्शूर मलकेन खेदीर नई डगरगे। इंदुनज खोगे जको 10 गोते कन कछ। आखरी पर देवळ पराटो आचो सणगार वो। काम करेवाळ आचो नमकमती काम किदे। मोशाने यहोवा देव दिनो जको धर्मशास्त्रमेर ग्रंथ पुजारी छ जको हिलकियान दिकाई। उ खोगे जको देवेर वात उंदेन पराटो दिकाई। भाईबंदो, देवेर वातेने गमालेरो कन कजोको, खोलेरो कन कजोको, सासी कतराई को दुकेर वेताणी छे। पराटो देवेर वातेर ग्रंथ लाबेरो कन कजोको सदा मोटो नसीब वेताणी छे। कतरा रतोई देवेर वात न रतो से सदा नकाम दांड वेताणी छे। देवेर वातेर असीज हापणेन रेणो, देवेर वात जीव वेताणी छे। कन कजोको सत्यन हापण कन्नाई सदा भूल जाय छेनी। देवेर वातज पापीओने पवित्र करछे। आदमीर जीवनेमा बदलावणी लावछे। पापेन माफ करछे। जोर ताकत देवेर वातेमा छे। देवेर वातज येसु क्रिस्तु प्रभुर नई ये धरती रूपरे दर्शन वेताणी आदमी लोकुन वळकाणी वो। आजेर दाड़े लगू उजी कोनी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदे कोनी जूं, येसु क्रिस्तु प्रभुर खबरेने सामळन सदा वन विश्वास किदे कोनी जूं हनुज रेरे वत्तो देव तमाती वाते करतो आरो छे। पापेर जीवनने छोड़ताणी नियतदार छ जको, पवित्र छ जको येसु प्रभुने देखो। आपण हर एक पापेने माफ करेवाळो देवज येसु क्रिस्तु प्रभु। पापेने माफ करेर अधिकार ये जगेमा केनी सदा छेनी, एक येसु देवेन छे। जेर वासुज कतराईक वर्षेती पाकती सुकारो जको रोगेती मंचमेर ऊपर पड़न छ जको आदमीती प्रभु को, बेटा, तू तार वचाणो पाळलेन ऊटन चाल कन को कतो, ओर हर एक पापेने प्रभु माफ किदो, वन आचो किदो। हापणो देव पापेने माफ करेवाळो, हापण रोगे दुकेने आचो करेवाळो, अतराज कोनी, ओर शाश्वत राज्यने हकदार करेवाळो। येसु क्रिस्तु प्रभुज शाश्वत जीव वेताणी छे। येसुर वाटेमा आयेवाळेने शांति छे। आजेर दाड़े लगू उजी कोनी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदे कोनी जूं, एवड़ी ओड़ी तमार खातर आव जूं फर्री वत्तो, जारी वत्तो, देव तमेने सुद वाट दिकाळो छे। आजेर दाड़ेती येसुज मारो देव कन मानलेताणी ओर भक्तिमा चालू करो, जनाज देव तमेने कतराई को खुशी दचे, शांति समाधान दचे, घरेमा कतराई को आशीष दचे। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने सेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।